संगवारी हो, आप मन ला मैं अपन छत्तीसगढ़ के फेमस चीज दिखात हूँ यहाँ पे, जेन हर बाजार म मिलथे संगवारी हो। ये देख सकत हो, ये हरे केवटिन दाई में के गुलगुला भजिया, मोमोज है और ये जो का बोलथे चाइनीज पकोड़ा। आ रहे हो, गुपचुप नहीं खाओ तो का खाओ संगवारी हो। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, दो ठो छोटे छोटे प्यारा प्यारा सा बच्चा, यानी दोनों भाई नया नया पहली जमाना के देख सकत हो फीता जी। का नाम हरे, अभी पूछथन हमन दीदी से। तो दीदी आप बताओ, ये भाजी के का नाम हरे? चौरई भाजी। ये कैसे लगथे? अरे, भाजी के सबसे अटूट चीज ये है। हाँ। सबसे बेस्ट टेस्ट तो यही हवा भाजी। ऐसे का? हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं लेके आए हूँ अपन ग्राम राजा नवागांव। तो यहाँ के बाजार है संगवारी हो आज, और बहुत ही बढ़िया बाजार लगथे यहाँ पे। देसी देसी सब्जी आप मन ला मिलही संगवारी हो। और ये हमर कवर्धा से लगभग 10-12 किलोमीटर दूर में है संगवारी हो, जहाँ पास आज मैं आप मन ला लेके आए हरव। तो बने रहना संगवारी हो हमर वीडियो के अंत तक। तो चलो आज मन ला मैं राजा नवागांव के बाजार दिखाता हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे राजा नवागांव, जहाँ पे मैं आज पहुँचे हुए हूँ। आज आप मन ला पूरा देसी देसी बारी में लगाए हुए ये बहुत ही ताजा ताजा सब्जी, और आज यहाँ पे बहुत ही बढ़िया बाजार लगे हुए हैं। तो चलो फिर आज आप मन ला बाजार दिखाथन। तो यहाँ से शुरू होथे संगवारी हो राजा नवागांव के बाजार है, और ये देख सकत हो यहाँ पे लगे हैं ये जो अपन कांदा हरे संगवारी हो, प्याज और बरबट्टी है, कांदा भाजी, लाल भाजी, खेड़ा जरी, कटहल यहाँ पे। तो दादा आप मन बताओ, बरबट्टी के कैसे रेट हवय अभी? अभी? हाँ। 10 के तीन जोड़ी। 10 के तीन जोड़ी बरबट्टी है, तो सस्ता है मतलब। यहाँ पे देख सकते हो। और खेड़ा? खेड़ा है, हाँ? 5 रुपये जोड़ी। 5 रुपया, 5 रुपया जोड़ी। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, बरबट्टी के तो अभी रेट बहुत कम है, 10 के तीन जोड़ी, और खेड़ा जो है 5 रुपये के एक जोड़ी। और यहाँ पे देख सकते हो पूरा मार्केट लगे हुए है। यहाँ पे आसपास के गांव के लोग पूरा आथे संगवारी हो मार्केट करे बर। तो ये देख सकते हो बहुत ही बढ़िया ताजा ताजा सब्जी लगे हुए हैं। और ये मेन रोड में लगथे संगवारी हो, जो अपन भोरमदेव, आगे भोरमदेव जाथे ये तरफ, आप मन देख सकते हो ये तरफ आगे में भोरमदेव हवे। तो ये जो रोड है कंटिन्यू यहाँ पे यात्रीगण जाते रहथे संगवारी हो भोरमदेव दर्शन करे बर, तो भीड़ भी बने रहथे। तो आप मन देख सकते हो यहाँ पास बहुत ही ज़्यादा भीड़ बने हुए हैं। और ये देख सकते हो आप मन ताज़ा ताज़ा सब्जी बहुत ही बढ़िया, ये देख सकते हो यहाँ पास देख सकते हो बहुत ही बढ़िया लौकी है। ये तरफ भी देख सकते हो आप मन। कैसे किलो है दादा भिंडी? 20 रुपया। 20 रुपया। हाँ। और प्याज है अभी कैसे चलत है? 10 रुपया, 10 रुपया। 10 रुपया। हाँ। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, भिंडी के किलो हवय अभी 20 रुपया, प्याज हवय 10 रुपया। और लौकी कैसे देत हो? लौकी 10 रुपया। 10 रुपया के एक ठो। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया लौकी, बढ़िया ताजा ताजा यहाँ पे मिलही आप मन ला देख सकते हो, 10 रुपया में एक ठो मिलही। और मस्त यहाँ पे हरा भरा। तो एक बताओ, ये सब्जी आप मन के बारी के कि मंडी से खरीदे हो? बाड़ी, बाड़ी। ये देखो, शुद्ध बारी के सब्जी मिलही संगवारी हो आप मन ला राजा नवागांव के बाजार में। यहाँ पे देख सकते हो पूरा जितना भी बाजार लगे हुए हैं, सब में आप मन ला बारी के ही सब्जी मिलही, ताजा ताजा एकदम यहाँ पे। और चेच भाजी कैसे देते दाई? ये हरे देख सकते हो चेच भाजी 10 के इतना पूरा ऐसे का। तो यहाँ पे देख सकते हो ये 10 रुपये के, लेकिन शहर में तो भारी महंगा है दाई, कवर्धा में यहाँ कैसे एकदम सस्ता लगात हो। यहाँ पे देख सकते हो अभी यहाँ तो गांव में ही मिलथे बारी में, एकर वजह से सस्ता है संगवारी हो, वरना शहर में बहुत ज़्यादा रेट रहथे ये चेच भाजी के। तो संगवारी हो यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही जबरदस्त है ये राजा नवागांव के बाजार हरे, जहाँ पे आज आप मन ला हमन लेके आए हैं संगवारी हो। और यहाँ पे आप मन ला शुद्ध ताजा ताजा सब्जी मिलही संगवारी हो, जेन अपन बारी में लगाए हरे। और देख सकते हो हर प्रकार के आप मन ला हरा हरा सब्जी दिखत होही, ये देख सकते हो चारों तरफ। यहाँ पे देख सकते हो, ये देखो दादा जो है लेके आए हरे, भांटा है एकर पास, परवल, तरोई वगैरह है, ये देख सकते हो आप मन। तो ये हरे हमर राजा नवागांव देसी देसी सामान अउ गांव के बाजार संगवारी हो, जहां आज आप मन ला लेके आए हरन। तो देख सकते हो बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर यहाँ पे बाजार लगे हुए हैं। और आप मन आए हो कि नहीं राजा नवागांव, एक बार जरूर आना। और ये देख सकते हो ये हरे कांदा जो है संगवारी हो, केवट कांदा, जेला उबाल के और भूंज के खाए में बहुत ही जबरदस्त लगथे। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया लगे हुए हैं यहाँ पास। और ये देख सकते हो हरा हरा ताजा ताजा धनिया। कैसे देथस दादा अभी धनिया ला? धनिया? हाँ। 10 के पाँच जोड़ी। 10 के पाँच जोड़ी, मतलब पूरा गांव में रेट बहुत कम। लगत मोला। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, शहर के बाजार से लेके जो सब्जी मिलथे ना, वहाँ से यहाँ पे सस्ता दाम में मिलही। और यहाँ पे देख सकते हो बहुत ही ताज़ा ताज़ा करेला, बहुत ही बढ़िया। यहाँ पे देख सकते हो आप मन करेला, टमाटर, हर प्रकार के चीज़ यहाँ पे आप मन ला सस्ता दाम में मिलही। ये देख सकते हो, ए साइड भी आप मन देख सकते हो, पूरा हरा हरा सब्जी पूरा लगे हुए है, मार्केट पूरा भीड़ है। यहाँ पे देख सकते हो आप मन। तो आप मन ला लेके चलथन आगे की तरफ, काबर कि एहू तरफ लगे हुए है संगवारी हो, मार्केट तो पूरा सभी तरफ लगे हुए है बाजार में। ये तरफ देख सकते हो, ये डहर भी लगे हुए है पूरा। यहाँ देखो, ये देखो, यहाँ पे मस्त आम भी मिलही आप मन ला, बढ़िया बढ़िया। बारी के आम है दाई, कैसे देथस आमा ला? 50 रुपया। यहाँ पे देख सकते हो संगवारी, अभी आमा के यहाँ गांव में 50 रुपए किलो है। यही आमा शहर में आप मन ला 120 रुपए मिलही सुंदरी आम जो है। यहाँ तो बहुत ही सस्ता है, अभी 50 रुपए में मिलही आप मन ला। बहुत ही सस्ता दाम में आप मन ला यहाँ पे सब्जी वगैरह मिलही राजानवागांव के बाजार में संगवारी हो। आप मन देख सकते हो ये तरफ भीड़ भी भारी हवे यहाँ पे देखो। और ये तरफ आप मन देख सकते हो संगवारी हो, सड़क के ओ पार भी मस्त दुकान लगे हुए है पूरा। ये देख सकते हो, ये तरफ से वो तरफ पूरा ओर छोर दुकान लगे हुए है। आगे भी देख सकते हो, ये सामने में भी देख सकते हो, पूरा दुकान पूरा जबरदस्त यहाँ पे लगे हुए है संगवारी हो बाजार। और ये साइड में आप मन ला लेके चलथन अभी हमन ह, ये तरफ जो है यहाँ पे भी देख सकते हो मस्त मस्त है। ये देखो लौकी, यहाँ लौकी है, कोचई है, भांटा है, ये देख सकते हो बढ़िया बढ़िया सब्जी यहाँ पास भी लगे हुए है। तो ये तरफ आप मन पूरा देख सकते हो, बढ़िया बढ़िया पूरा सब्जी लगे हुए है संगवारी हो। मार्केट बहुत ही बढ़िया लगता है यहाँ के, आप मन देख सकते हो ये तरफ। यहाँ देखो कटहल, कैसे देथस कटहल ला? 20 रुपया। 20 रुपये किलो, बहुत बढ़िया। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, कटहल के किलो हरे 20 रुपया। और आप मन के तरफ एला का बोलथे, ये कमेंट करके जरूर बताओ। हमर तो छत्तीसगढ़ में कटहल ही बोलथन एला। भांटा कैसे किलो है दादा? 10 रुपये किलो। तो ये देख सकते हो, ये तरफ चेज भाजी है, बहुत ही बढ़िया, पूरा देसी सब्जी आए हरे संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो आप मन, ये चेज भाजी हरे, जेन अपन छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा फेमस रहथे चेज भाजी। और ये तरोई भी है संगवारी हो, चिकना तरोई यहाँ पे देख सकते हो पूरा। तो बहुत ही बढ़िया ये राजानवागांव के बाजार हरे। यहाँ पास आप मन ला लेके चलथन ए तरफ। तो यहाँ पे आप मन ला चाइनीज फूड भी मिलही खाए बर, मोमोज है और ये जो का बोलथे चाइनीज पकोड़ा, यहाँ पे देख सकते हो आप मन। बहुत ही बढ़िया। और ये साइड भी देख सकते हो पूरा, ये तरफ देख सकते हो आप मन, सभी पूरा देसी सब्जी आप मन ला मिलही संगवारी हो राजानवागांव के बाजार में। 2 दिन लगथे सप्ताह में, मंगलवार और शनिवार। कैसे दादा? हाँ, तो यहाँ पे देख सकते हो पूरा बढ़िया बढ़िया सामान। ए तरफ भी आप मन देख सकते हो, पूरा राइट साइड रोड के सब तरफ लगे हुए हैं सब्जी दुकान। आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, छोटे से यहाँ पे हवय होटल, जहाँ पे बनथे समोसा, भजिया। यहाँ देख सकते हो आप मन, ये देखो। तो ये साइड आप मन देख सकते हो, यहाँ पे बनत हे अभी मंगोड़ी, बहुत ही बढ़िया, और चटनी के साथ खाए में मजा आथे संगवारी हो। होटल के मंगोड़ी समोसा, ये देख समोसा हवे, यहाँ पे देख सकते हो आप मन। ये तरफ हवे ब्रेड पकोड़ा, और यहाँ पे देख सकते हो ग्राहक भी भीड़ बने हुए हैं ले बर, ये देख सकते हो यहाँ। और बाजार आए हो, गुपचुप नहीं खाए हो तो का खाए हो संगवारी हो? देख सकते हो यहाँ पे गुपचुप खवैया के भी कमी नहीं है। बाजार में मस्त चलत हवे गुपचुप। यहाँ पे देख सकते हो, यहाँ बनत हवे मस्त गुपचुप। ये देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे बढ़िया गुपचुप बनात हे भैया, ये देख सकते हो आप मन। और ये तरफ देखो दीदी लइका मन सब खाए ला आए हरे, ये दे। चार दूनी, चार दूनी, चार दूनी, चार दूनी, चार दूनी। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बरबट्टी के तो वैसे रेट हो चुके हैं कि 10 के चार जूरी। यहाँ पे देख सकते हो आप मन। और यहाँ पे देख सकते हो, ये बढ़िया ताजा ताजा टमाटर हरे, धनिया पत्ती, ये देख सकते हो दीदी लेके आए। कैसे किलो है दीदी टमाटर के? 20 रुपया। तो यहाँ पे देख सकते हो, 20 रुपये किलो हरे टमाटर के। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, दो ठो छोटे छोटे प्यारा प्यारा सा बच्चा, यानी दोनों भाई यहाँ पे बैठ के तरोई बेचत हे। का हरे ये? काय? काय, बता ना, बता ना जी। हाँ, काय? ए तोरई है कि काय? एला बता, एला। हाँ। तो यहाँ पे देख सकते हो, ये जो है तोरई हरे और ये डोड़का हरे। कैसे रुपया किलो है? 20 रुपए। 20 रुपया। तो यहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया देसी सब्जी मिलही संगवारी हो, जैसे कि ये देख सकते हो, आज आप मन ला मैं दिखाया हूँ। बहुत ही प्यारा प्यारा सा यहाँ पे लोगन रहिथे भी। और ये देख सकते हो, छोटे छोटे बाबू मन भी यहाँ पास बाजार में आए हैं सब्जी बेचे ला। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही प्यारा सा छोटा सा टिकली फुंदरी के दुकान, जेन मार्केट के शोभा शान ला बढ़ा देथे। और यहाँ पे देख सकते हो, ये दे दाई ह लगाए हुए मस्त छोटे से दुकान। यहाँ पे ये देख सकते हो, पूरा है नया नया, पहली जमाना के देख सकते हो फीता, जेन अभी धीरे धीरे करके बंद हो गए। आज बाजार में बहुत दिन के बाद मोला देखे ल मिलिस संगवारी हो, ये फीता जो है यहाँ। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये भाजी के का नाम हरे, अभी पूछथन हमन दीदी से। तो दीदी, आप बताओ, ये भाजी के का नाम हरे? चौरई भाजी। चौरई भाजी। तो कैसे, कतेक रुपये के एकर रेट हवय? तो संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के फेमस भाजी में से एक हरे चौरई भाजी, जेन ह 10 के छह जूरी देथे। और ये दीदी हर लाए हवय। दीदी, तोर बारी के ना हे? हाँ, ये इंकर मन के बारी के, आप मन देख सकते हो। तो जितना भी यहाँ पे आप मन ला मिलही, पूरा बारी के। और ये देख सकते हो सफेद कांदा। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला ये पास कांदा भी दिखाहूँ और कांदा के भाजी भी दिखाहूँ। तो जैसे कि आप मन ये देख सकते हो, ये हरे कांदा भाजी और ये हरे कांदा। तो यही कांदा के भाजी हरे संगवारी हो यहाँ पास, जेकर सब्जी बने जाथे और एला उसन के या पका के खाए जाथे। आप मन देख सकते हो, बढ़िया आगी म भूंज के। तो यहाँ के बाजार में आप मन ला नया नया हर चीज देखे ल मिलही संगवारी हो। तो ये देख सकते हो, पूरा बहुत ही बढ़िया राजानवागांव के बाजार के आप मन ला पूरा भ्रमण करा दिए हों। तो कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताहू। यहाँ देखो संगवारी हो, भैया ले डरिस चौलाई भाजी। तो भैया बताओ, चौलाई भाजी कैसे लगथे? अरे, भाजी के सबसे अटूट चीज ये है। हाँ। सबसे बेस्ट टेस्ट तो यही हवा भाजी। ऐसे का? और दूसरा भाजी की तो कोई हिसाब नहीं है, सबसे बेस्ट यही है। हाँ, तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, चौलाई भाजी तो भैया खरीद डालिस यहाँ पे। और भाजी बहुत ही बेस्ट सब्जी हरे करके भी बताइस। तो आप मन ये भाजी ला खाए हो कि नहीं, कमेंट करके जरूर बताना। संगवारी हो, आप मन ला मैं अपन छत्तीसगढ़ के फेमस चीज दिखात हूँ यहाँ पे, जेन हर बाजार में मिलथे संगवारी हो। ये देख सकते हो, ये हरे केवटिन दाई में के गुलगुला भजिया और ये हरे मिर्ची भजिया और यहाँ पे देख सकते हो समोसा, सलोनी, मिक्सचर और ये बूंदी हरे। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये हरे करी के लाड़ू और ये हरे मिक्सचर। यहाँ पे देख सकते हो चना। तो कैसे देथस दाई ये पैकेट मन ला? 10-10 हे। 10-10 हे? हाँ। और गुलगुला भजिया ल के ठो देथस? 10 ठो देथन। 10 के? हाँ। हाँ, तो यहाँ पे समोसा 20 के चार हे। 20 के चार समोसा? हाँ। बहुत बढ़िया। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही प्यारा सा यहाँ पे ये आए हरे, जेन अपन मार्केट के शान होथे बाजार के। यहाँ पे देख सकते हो आप मन। ए तरफ बगल बगल में भी दाई मन लेके आए हे, ए दे। और ए दे आमा भी लेके आए हे। और ए तरफ हवे पूरा नॉनवेज, मतलब मछली वगैरह हे संगवारी हो, आप मन देख सकते हो। जेला भी नॉनवेज सब्जी खाना रथे, उनकर मन बर ए तरफ मछली लगे हुए दुकान, मछली मार्केट ए तरफ देख सकते हो आप मन पूरा। और यहाँ पे देख सकते हो कुड़ेरा, मटकी, ठेकवा वगैरह, ये कुम्हारी दाई मन बैठे हुए मार्केट में धर के सामान। यहाँ सभी प्रकार के सामान पूरा हवय संगवारी हो, देख सकते हो ये तरफ। संगवारी हो, ये रहिस हे हमर राजा नवागांव के छोटे से प्यारा से बाजार, जहाँ आज मैं आप मन ला लेके आए रहे हों संगवारी हो। और यहाँ के बाजार आप कौन कौन करे हो, कमेंट करके जरूर बताहू एक बार। और आप मन ला कैसे लगिस ये राजा नवागांव के बाजार, ओला भी कमेंट करके बताना संगवारी हो। और वैसने आप मन ला नया नया वीडियो देखना रही तो मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दुहू, बेल आइकन ला दबा दुहू संगवारी हो। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।